जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं शुभा मिश्रा। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर म आयोजित कार्यक्रम म जिला सहकारी केंद्रीय बैंक मर्यादित दुर्ग के अंतर्गत अहिवारा म बैंक के शाखा भवन के संग 11 एटीएम अउ गोदाम के वर्चुअल लोकार्पण करिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के नवनियुक्त चीफ जस्टिस रमेश सिन्हा ह ओवेशन ला संबोधित करत हुए कहिन कि छत्तीसगढ़ के राष्ट्रीय पहिचान रामायण अउ महाभारत काल ले हे। कार्यक्रम म जस्टिस गौतम भादुड़ी ह स्वागत भाषण दिन। स्वास्थ्य विभाग ह 3 बछर ले जादा बेरा ले अनुपस्थित 11 चिकित्सा अधिकारी मन के सेवा ला समाप्त कर दे हे। आय ले जादा संपत्ति के मामला म पूर्व आईआरएस अधिकारी अमन सिंह ला हाई कोर्ट ले राहत मिल गे हे। अमन सिंह के डहार ले दायर करे गे अग्रिम जमानत याचिका ला मंजूर कर ले गे हे। दुर्ग के ईशा बघेल छत्तीसगढ़ के पहिली महिला अग्निवीर हरय। ओमन 28 मार्च के ओडिशा के आईएनएस चिल्का म अपन प्रारंभिक प्रशिक्षण पूरा करिन अउ भारतीय नौसेना म शामिल होइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर स्थित अपन कार्यालय म आयोजित कार्यक्रम म छत्तीसगढ़ के पहिली डिजिटल रेडियो स्टेशन रेडियो संगवारी लॉन्च करिन। छत्तीसगढ़ राज्य हज कमेटी के चेयरमैन मोहम्मद असलम खान ह बताइन कि हज कमेटी ऑफ इंडिया मुंबई ले मिले सूचना के अनुसार हज यात्रा 2023 बर आवेदन करे गे हज यात्री मन के चयन आज मंझनिया 3 बजे ले करे जात हे। प्रवर्तन निदेशालय ईडी के टीम ह आज भिलाई 3 के ट्रांसपोर्ट व्यवसायी अचल भाटिया के घर छापा मारिन अउ प्रदेश के कतकोन इलाका म आज घलो अंधड़ चले अउ गरज चमक के संग बरसा होइस। राजधानी रायपुर के संगे संग बिलासपुर, दुर्ग अउ सरगुजा संभाग के कतकोन जिला मन म मंझनिया के बाद मौसम म बदलाव देखे गे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।